आमे 5 जन द्रौपद राजन विराट को छाड़ी आउ केउ जन आम सपक्ष लड़ीबा पाई कह बाबू सहदेव आम पक्षे वीर अछि के आउ कह बाबू सहदेव गह गह नाद सुबई सबध अष्टदश सैन्य धरी कुरु राज सप्तरती घेनी गुरुकुल मणि युद्ध पाई सब प्रस्तुत हेलेणी पड़ी गला दुर्योधनर भाव कह बाबू सहदेव आम पक्षे वीर अछि के आउ कह बाबू सहदेव सखा चक्रधारी साहसे आमरी आमे तांको आशा भरोसा रे पारी गुरुकुल मारी रखिबे उधारी कथा देई छंती गलक बिहारी भारत युद्ध ए समुद्र ढेउ कह बाबू सहदेव आम पक्षे वीर अछि के आउ कह बाबू सहदेव भीमर शुक बासुकी राजन अर्जुनर पिता इंद्रदेव जान सेतन आसीबे राज्य को छाड़ीन आसीबे घटक छिड़म्बिकी जान जहाँ से करिबे से महाबाहु कह बाबू सहदेव आम पक्षे वीर अछि के आउ कह बाबू सहदेव भाई सहदेव मो जानिबारे एति मात्र सन्नी हमर ए माने छाड़ दिले कि अछि भाई आम पक्षर लड़ियो पाई सुनंतु धर्मराज ओचे का वीरपुत्र भीमर नंदन सुनंतु भाई सुनो कहूची रोज सुन धर्मराण को अछि सुन अछि भीमर नंदन सुन धर्मराण को अछि सुन अछि भीमर नंदन बेला बाड़ी गर्वे जात होई अछि नाम ता बेलाळ से नय वीर कुल मणि क्षण
চিনি পারে মেদিনী বীর কুলমণি করিপারে যুদ্ধ বিদ্যারে প্রসিদ্ধ মহাশক্তিশালী বীর বুঝিল ভাই 18 দিন যুদ্ধ কোড়ি করে মাত্র সমাপ্ত করিব সে করিপারে যুদ্ধ বিদ্যারে প্রসিদ্ধ মহাশক্তিশালী বীর 18 দিনর যুদ্ধ করে করিদেব ছারকার ওঠে ভীম সুত ওঠে ভীম সুত ডাকিলে আসিব সে তুরিত ওঠে ভীম সুত ডাকিলে আসিব সে তুরিত ওঠে ভীম সুত ভীম আসিব নন্দন কম্পিব পাতালপুর বুঝিল ভাই রোজ ডাক দেলে ভীম আসিব নন্দন কম্পিব পাতালপুর মাতা ছাড়ি পুত্র আসিব নিশ্চয় ମୋ କଥା বিশ্বাস কর চিতে মান সাই চিতে মান সাই ভীম ডাক শুনি আসে ধাই চিতে মান সাই ভীম ডাক শুনি আসে ধাই চিতে মান সাই ଅଛି ଭୀମର ପୁତ୍ର ନାମ ହେଉଛି ତାର ବେଲାଳ ସେନ 18 ଦିନ ଯୁଦ୍ଧ ଅଳିକ ମଧ୍ୟରେ ସମାପ୍ତ କରିବ ଡାକ ସମସ୍ତେ ଠିକ ଅଛି ଭାଇମାନେ ମୋ ପୁତ୍ରକୁ ମୁଁ ଏଇ କ୍ଷଣି ସ୍ମରଣ କରୁଛି ପୁତ୍ର ବେଲାଳ ସେନ ଆ ପୁତ୍ର ଭୀମସେନ ପିତତର করে ସୁମରଣ ମାକୁ ଛାଡ଼ିଆ ତ ବାପା ନିକଟେ ଚାଲିଆ ପୁତ୍ର ବେଲାଳ ଚାଲିଆ ପୁତ୍ର ବେଲାଳ বুঝিলে মোর দর্শক বন্ধু এনে সহদেব কইলা ভারত সংগ্রামরে 18 দিন যুদ্ধকু গোটি অলিରୁ সরাইদেব বেলাଳ ସେନ କହିବାରୁ ସମସ୍ତେ ବେଲାଳ ସେନକୁ ଡାକି ଚାଲିଗଲେ ବର୍ତ୍ତମାନ ଦେଖିନେବା ସେଇ ବେଲାଳ ସେନ ତା ବାପାଙ୍କ ଡାକ ଶୁଣି ଧାଇଁ ଧାଇଁ ଆସି ଦେଖି ନିଅନ୍ତୁ আরে ডাকে পিতা ভীমসেন রড়ি করে ঘন ঘন আসরে আসমরন্দন কম্পে থরে বাসুকি আসন ধাই আসো হে বেলাল সেন
কেবে থরে বাসুকি আসন ধাই আসই বেলাল সেন କାହିଁକି ମୋ ପିତା ଡାକୁଛନ୍ତି ମତେ ଆର ତୋର ଚିନ୍ତା କରୁଛନ୍ତି ସତେ ଆର ତୋର ଚିନ୍ତା କରୁଛନ୍ତି ସତେ ଡାକତି ଚିତ୍କାର କରିଣ ଡାକତି ଚିତ୍କାର କରିଣ ଶୁଣି ଧାମନ୍ତି ଭେଲଳ ସେନ ବୀର ବେଲାବାଳିର ନନ୍ଦନ ଶୁଣି ଧାମନ୍ତି ଭେଲଳ ସେନ ବୀର ବେଲାବାଳିର ନନ୍ଦନ মাকু পকাই আসে ধাই ধাই বেলাবাড়ি কহে যাউছু তু কাহি বেলাবাড়ি কহে যাউছু তু কাহি গীতে মানো সাই রঞ্জন গীতে মানো সাই রঞ্জন মাতা পুত্র পছে পছে জানে ডাকে আবে আবে লাল সেন মাতা পুত্র পছে পছে জান ডাকে আবে আবে লাল সেন রহি যাবে अरे बेलाल तू कुआड़े जा बाहरी अरे धाई धाई जाऊ कुआड़े रही जा मो कथा माने रही जा माँ मो सर्वांग सर थरी उठुची माँ कंपमान होची बासुकी आसन किए मते नाम धरि डाकुची मर्त्यरे बारंबार डाके आ पुत्र बेलाल सेन मु जीवी माँ मते जीवक दियो माँ मु जीवी माँ मते जीवक दियो नाई रे धन तोते मो कुआड़े मध्य जीवाक देवी नाही से डाक शुणी मो दक्षिण बाहु दक्षिण नेत्र प्रकम्पित होउछि अमंगल पर जना पड़े मते जी तोते डाकिले डाकू किंतु मते जीवाक देवी निर्धन मो तोते जीवाक देवी नाही ना माँ से डाक शुणी मु धैर्य धर रही पारुनी माँ मते जीवाक दियो माँ मते जीवाक दियो अरे धन तू कौच पर तू जानी गले तू फेरला पर दुसुंदी मते मोर किछि हेबो नै माँ मोर किछि हेबो नै तुम चिंता करछो काई की ना धन तू की जानिबो माँ मनर कथा तेणे चलिब महाभारत संग्राम तेणु तो पिता ते करछन्ति सुमरण तू गले फेरी आसीबु धन तू गले फेरी आसीबु मु तो छाड़िबि धन मु तो जमा छाड़ी पारिबि नाही
ना माँ मते जीवाक दिया माँ मते जीवाक दिया पड़ी जाए जीवा कथा कहिले बुझिर तो ना तोते छाड़िबा पर जमाई चाउनी लुहम गड़ी जाए पुओ प्राण बिकळे धन रे मसुना मान मान जावना मसुना बेला लसिना जावना मसुना बेला लसिना नामा मते जीवाक दिया मो बापांक निकटे कौची जननी तमे कांदना कांदना ओची दे ओची आखिर लुह तू जराना जीवाकु मते गमत मना तू करना मना करी मन मर भागना भागना नारी धर तो बिना मु केमिति बंची पारिबी केमिति बंचीबी रे तू मते छाड़ी गले तो बिना मरी जीवी पुओ प्राण बिकळे धन रे मसुना धन रे जानाई कथा मोर मान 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 जावना मसुना बेला लसिना जावना मसुना बेला लसिना नामा मोते बिदाय दिया मामा बापा करी करथिबी माता कहे कोले धरी धरी नंदन अंधर लौड़ी मोर मगंटी रतन रे तू जाई फेरी आसीबु तो केते दुख कष्ट सही करिछि जनम तू मते छाड़ी जाना कथा मोर मान
आसबि माँ आसबि मो बापा को बेटी शीघ्र चली आसबि जीवा को दियो माता बेलालो से न बोले बापा को भेटी माता आसबि तुम कोले धन रे मसुना धन रे जाओ नाई कथा मोर मान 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 जाओ ना मसुना बेला मसुना जाओ ना मसुना बेला मसुना कथा दौची माँ मो बापा को भेट निश्चय फेरी आसवा शीघ्र फेरी आसबि विदाय दियो मते धन तोते छाड़ा मोर मोटे इच्छा होनी सेमती तो बापा मध्य दिने आसबि कही चली गले सेते तो गर्वर थिलु रे गले जे गले ताइकर देखा नहीं कि दर्शन नहीं आ तू कहू एबे मते छाड़ी कि जीवा पाई बापा चली गले तोर आसबि कही न आसिले बापा तोर नाम भीमसेन तू एबे तो माँ को छाड़ी जीवु रे नंदन फेरिकी आसबु जाई पूजे नाम मन आसबि माँ मो बापा को भेट निश्चय फेरी आसबि आसबि जाई माता बापा को भेट हेले विदाय दियो मते मो बापा डाक देले जननी जननी विदाय जननी जीवा को दियो माँ मो कथा कुमानी गीते गुरु मान साई बोले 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 जीवी आनंदे विदाय देले जीवी आनंदे विदाय देले सर्वस्व मत विदाय दियो जननी जीवा को मन होची आकुल भाई माने चलो हमें गौतम गंगा तोड़े स्नान करी घर को फेरी जीवा चलो हमें गौतम गंगा स्नान करी चली जीवा हाँ भाई बेलाल तेबे आस स्नान कर चली जीवा भाई बेलाल गीत गुड़े गाओ ना सुनिबा भारी इच्छा होची ठीक अछि भाई माने गीत सुनिबा तो मु तुमन को सुनै देबी भाई ना रे भाई सुनो कहू जीवा कथा मान चलो जीवा बहन गौतम
ଜଳେ କରିବା ସ୍ନାନ ଚାଲ ମୋ ସାଙ୍ଗରେ କହେ ବେଲାଳ ସେନ ନାଗ ସୁତ ଆମେ ସତ ଆମେ ସବୁ ତ ସଙ୍ଗାତ ଭାଇ ସମସ୍ତେ ଜାଣ ଭାଇ ସମସ୍ତେ ଜାଣ ଚାଲ ଗୀତ ଗାଇ ଗୀତ ଆନନ୍ଦରେ କରି ନୃତ୍ୟ ନାଚ ଗୀତ ଗାଇଣ ନାଚ ଗୀତ ଗାଇଣ ଭାଇ ନାରେ ଭାଇ ଶୁଣ କହୁଛି ମୋ କଥା ମାନ ଚାଲ ଯିବା ବହନ ଗୌତମ ଗଙ୍ଗା ଜଳେ କରିବା ସ୍ନାନ ଚାଲ ମୋ ସାଙ୍ଗରେ କହେ ବେଲାଳ ସେନ ଚାଲ ମୋ ସାଙ୍ଗରେ କହେ ବେଲାଳ ସେନ ବୁଝିଲ ଭାଇ ମାନେ ମୁଁ ତୁମ ସାଙ୍ଗରେ ଅଛି ମାନେ ଭୟ କରିବ ନାହିଁ ଗୁରୁଠାରୁ ବିଦ୍ୟା ପଢି ଶିଖିଛି ଉପାୟ ଇଚ୍ଛା କଲେ ତ୍ରି ଜଗତ କରିବି ଜୟ ଆସ ହେଇ ଗୌତମ ଗଙ୍ଗା ସରୋବରରେ ସ୍ନାନ କରି ଯିବା ଧନ୍ୟ ଭାଇ ବେଲାଳ ଧନ୍ୟ ତୁମ ଗୁଣର ମହିମା ଶୁଣି ମନ ଆନନ୍ଦ ଲାଗୁଛି ଆଚ୍ଛା ଆସ ଜଳରେ ବୁଡି ପହଁରି ଲୁଚକାଳି ଖେଳ ଖେଳିବା ଠିକ ଅଛି ଭାଇ ମାନେ ଠିକ ଅଛି ଭାଇ ମାନେ ଆସ ଭାଇ ମାନେ ଜଳରେ ପଶି ସ୍ନାନ କରି ଘରକୁ ଚାଲିଯିବା ହଁ ଭାଇ ବେଲାଳ ଆସ ରେ ଆସ ଆସ କରିବା ସ୍ନାନ ସର୍ବେ ଗଙ୍ଗା ଜଳେ ପଶିଣ ସର୍ବେ ଗଙ୍ଗା ଜଳେ ପଶିଣ ଆସ ରେ ଆସ ଆସ କରିବା ସ୍ନାନ ପଶିଏ ଗଙ୍ଗା ଜଳେ ଗାଧେଇବା ସକାଳେ ବୁଡି ପହଁରି ଆମେ ସମସ୍ତେ କମେଳେ ପଶିଏ ଗଙ୍ଗା ଜଳେ ଗାଧେଇବା ସକାଳେ ବୁଡି ପହଁରି ଆମେ ସମସ୍ତେ କମେଳେ କହେ ଭୀମସେନ ନନ୍ଦନ ଆସରେ ଆସ ଆସ କରିବା ସ୍ନାନ ବାଲିରେ ବସି ଶିବଲିଙ୍ଗ ତିଆରି କଲେ ପଦ୍ମ ଫୁଲକୁ ତଳି ଲିଙ୍ଗେ ଚଢାଇ ଦେଲେ ବାଲିରେ ବସି ଶିବଲିଙ୍ଗ ତିଆରି କଲେ ପଦ୍ମ ଫୁଲ
যদি দেব পঞ্চানন আসরে আস আস করিবা স্নান সর্বে গঙ্গা জলে পশিণ সর্বে গঙ্গা জলে পশিণ আসরে আস আস করিবা স্নান বেলালসেন করে বালক চারিজন ফুল চড়াই মুন্ডে করন্তি দর্শন বেলালসেন করে বালক চারিজন ফুল চড়াই মুন্ডে করন্তি দর্শন আসিলে রাজা দুর্যোধন শকুনি মন্ত্রী সাঙ্গরে দুঃশাসন মানসাই করে রঞ্চন মানসাই করে রঞ্চন শকুনি মন্ত্রী সাঙ্গরে দুঃশাসন সর্প ছুয়া গুড়াক কেমিতি চন্দা চন্দি হেই জলঘাଟ ମଧ୍ୟରେ ଖେଳୁଛନ୍ତି ଯାତ୍ରା କାଳେ ସର୍ପ ଦେଖିଲେ ଅମଙ୍ଗଳ ଘଟେ ମାମୁ আরে হরে ভণজা বাটরে সর্প দেখিলে রাস্তার বিরাড়ি কর্চ কলে গছরু ডাল ভাঙ্গি পড়িলে গছরে শৃগাଳ রড়ি গলে অমঙ্গল ঘটে রে ভণজা ତାହେଲେ କୁହ ମାମୁ ଏଇ ସର୍ପ ଛୁଆ ଗୁଡାକ କଣ କରିବ ଭଣଜା ଶୁଣ କହୁଛି ଏ ସର୍ପଛୁଆ ମାନଙ୍କୁ ମାରି ନିଆଁ ଜଳେଇ ପଡେଇ ଦବା ସବୁ ଶୁଭ ହେଇଯିବ ହଁ ମାମୁ ଠିକ କହିଛ ଶୁଣ ରେ ଭଣଜା କହୁଛି କୁହନ୍ତୁ ମାମୁ କୁହ କହୁଛି ଶୁଣ ଶୁଣ ଭଣଜା ଦୁର୍ଯୋଧନ ନାଗ ଛୁଆକୁ ସବୁ ମାରିଣ ବୁଝିଲୁ ଭଣଜା এই ଷଳମାନଙ୍କୁ ମାରି ନିଆଁ ଜାଳି ପୋଡେଇ ଦେବାରେ ଭଣଜା ପୋଡାଇ ଦେବା ନିଆଁ ଜାଳିଣ কাইকি জল ঘাটে ছন্তি কাঁদুয়া তুটে মার ভণজা দুসা আম শত্রু ওটে মার ভণজা মার সড় মার কুটকুটা মার সড় মার ভণজা দুসা আম শত্রু ওটে সে মার রে মার বেগি যাইণ পোড়াই দেবা নিয়া জালিণ জীবন খেল খেলিবু নাই সর্প দেবে চুবাই মূর্খ জাতি সে সর্প তা কান জ্ঞান নাই বুঝিল ভণজা এই শালা সর্প জাতি কিছু বিশ্বাস নাই মূর্খ জাতি সে সর্প তা কান জ্ঞান নাই মূষা খাইবে ঘরে পশিণ চাবিলে বিষ ঘটিব জাণ জীবন
ଏମାନଙ୍କୁ ନିଆଁ ଜଳେଇ ପୋଡେଇ ଦବା ମାରିକି। ଆଉ ଭାବିଚାର କର ନାହିଁ ବିଚାର କର ନାହିଁ। ମାର ସେ ସର୍ପ ଗୁଡାକକୁ। ଛୁଆ ହଟିଯାଅ ଜଳକାଠୁରୁ, ନଚେତ୍ ପ୍ରାଣ ଯିବ ଭାଇ ଦୁଶାସନ ଅତେ। ହଇରେ ଦେଖୁଛ କଣ? ମାର ଏହି ସର୍ପ ଛୁଆ ଗୁଡାକୁ। ହଇରେ ଓ କାନିଆ ମୂର୍ଖ ସର୍ପ ଗୁଡାକ। ଜଳ ଘାଟକୁ ମହାରାଜା ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଆସିଛନ୍ତି ଗାଧେଇବା ପାଇଁ, ଆଉ ତାଙ୍କରି ଘାଟରେ ତମେ ଖେଳ ଖେଳୁଛ। ମହାରାଜା ସେ କଣ ଆମ ଉପରୁ ବଡ? ତାଙ୍କୁ ଆମେ ବାଟ ଛାଡି ଦେବୁ। ସେ ଗାଧେଇଲେ କେତେ ନ ଗାଧେଇଲେ କେତେ? ଡର ମାରୁଛି ତାହେଲେ ଘରକୁ ଫେରି ଯାଅ। ରେ ସର୍ପ ଛୁଆ, ମରଣକୁ କଣ ତତେ ମିଠା ଲାଗୁଛେ? ହଁ ମିଠା ଲାଗୁଛି। ଆଉ ଅଧିକ ମିଠା ତ ମାମୁ ଶଙ୍କୁନି ବୁଢାକୁ। ମୋରାଇଲେ ରେ ବଳିଆ, ମୋରାଇଲେ ମତେ। ଯୁଆଡେ ଯାଉଛି ସିଆଡେ ମତେ ଆଶା କରୁଛନ୍ତି। ସେ ପାଣ୍ଡବାସୁର କହିଲା ମତେ ଚଟଣି କରିବ ବୋଲି, ଆଉ ଏବେ ଇଏ କହୁଛି ମତେ ମିଠା ଲାଗୁଛି ବୋଲି। ମୁଁ କଣ ରସଗୁଲା? ଭଣଜା ଭଣଜା ସିଆଡେ ଯାଉଛି ମତେ ମତେ ଆଖି ପକଉଛନ୍ତି ମତେ। ଶଳା ମାନେ ନାଗ ଛୁଆ ଟେଣ୍ଡକା ମାନେ ମତେ ମତେ ମିଠା ବଜେଇବି ଗୋଟେ ବାଡି ପୁରା ଚେଙ୍ଗା ହିଟୁଳି ବୁଝିଲ। ଶଳା ମାନେ ଠିକ ଅଛି ଭାଇ ମାନେ ସମସ୍ତେ ପ୍ରସ୍ତୁତ ହେଇଯାଅ। ଠିକ ଅଛି ଭାଇ ବେଲାଳ, ଆମେ ପ୍ରସ୍ତୁତ ଅଛୁ। ଆରେ ଭଣଜା ଭଣଜା ମୁଁ ମଧ୍ୟ ମୋର ଏଇ ଠେଙ୍ଗାରେ ପିଟି ପିଟି ସାବାଡ କରିଦେବି ବୁଝିଲୁ। ଆସ ରେ ନାଗ ଛୁଆ ଆସ ଛୁଆ ମାନେ ଆସ ଆସ। କିଏ ଅଛ? ମୋ ସହିତ ଲଢେଇ କର ଆସ। ମୋ ସହିତ ଲଢେଇ କର ଦେଖୁଛି ମୁଁ ହେଲା। ମୋ ଭଣଜା ଦୁସା କଥା ଛାଡ, ମୁଁ ଶଳା ମାନଙ୍କୁ ମାରି ମାରି ପୁରା ସାବାଡ କରିଦେବି। ସାବାଡ କରିଦେବି ବୁଝିଲୁ। ହେଇ ମୂର୍ଖ ବୁଢା, କିଏ ବୁଢା ବେ? କିଏ ବୁଢା? ମୁଁ ପୁରା ଭେଣ୍ଡିଆ ଦେଖୁନ ଶଳା ଏ ବାବା। ଆରେ ଶଳା ଯୋଉ ରେଟ ରେ ମାରୁଛି ଭଣଜା, ୟାର ମାଡ ଖାଇଲେ ୟାର ମାଡ ଖାଇଲେ ମତେ ଭୀମର ମାଡ ଖାଇଲା ପର ଲାଗୁଛି ଭଣଜା। ଯେମିତି ଭୀମର ଗଦା ବସେ ନା, ୟାର ଗଦା ବି ସେମିତି ବସିଛି। ମାମୁ ଦେଖୁଛ କଣ? ଏଇ ନାଗ ଛୁଆ ମାନଙ୍କୁ ମାରି ନିଆଁ ଜଳି ପୋଡେଇ ଦବା। ଠିକ ଅଛି ରେ ଭଣଜା, ଚାଲ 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 ମାଡି ଚାଲ ମାଡି ଚାଲ। तुमको लाज टे था रे भणजा। तोर मंत्री मोर किसी काम को नहीं। जुआड़े जाऊ सियाड़े खाली कुटकुटा माड खाऊ, कुटकुटा माड केते माड आरी माड अधिक माड केतक माड। ए भणजा माड खाई खाई मोर पिटीटा जागा नहीं रे भणजा। माड माड गादा केते माड, गोविंद चंद्र माड, कुकुर कुतरी माड, गाय गोर माड केते माड रे भणजा केते माड। ए भणजा दुसा तू काई की जन्म करछु? मरि जाऊ न खाली कहूची मामू देख तुम भणजा दुसार शक्ति केते। तोर शक्ति कुआडे गला? तोळा रो गला ना ऊपर रो गला रे? मूर्ख गुड़ाक ई साप छुआ गुड़ाक मारी पारलो नाई के मामू पारिबो जे जाओ तुम रण करो। कीटा करबो रे बाबा मुई हागाय मुताई हेबी कुटी लड़ाई करीबी। हे रे राजा दुर्योधन दुस्सा कर्ण शकुनी, आज तुमको मां कालो भैरवी चरण बलिदान करीबी। मोराइला रे भंजा सी पांडवासुर कहथिले तार पाखु प्राण पणे बंसी आसिलु। ए कहूछि कुआडे काली पाके बलि दबो। ए भणजा पूजले मोर मुंड रहबो तो भणजा। मामू
ଯଦି ପୂଜି ଦେଲେ ଗଣ୍ଡିଆ ମୁଣ୍ଡ ଅଲଗା ହେଇଯିବ। ଏ ବାବା ରେ ଏ ଭଣଜା ମତେ ଡର ଲାଗୁଛି ରେ। ମୁଁ ମରିଗଲି ରେ, ମୁଇଁ ମରିଗଲି ରେ। ହେ ମା ପାତାଳ ଭୈରବୀ, একালে তু প্রকট হয়ে যা সীমা, আজ এই মানকু তো পাদ তলে বলিদান করে দেবে। মরিগলি সতে আসছি কেমতি রে ভণজা। এ ভণজা মতে টিকে লুচা রে। এ ভণজা মতে ঝাড়া লাগুছি রে ভণজা, ঝাড়া লাগুছি। ভণজা দুসা তুই টিকে শক্তিশালী তোর পাখে রইবি। মামু চুপচাপ রে বস। এ ভণজা সেই কালী কেমতি দুসরে ভণজা। মামু কালী মানে পুরা কলা, দেখি হব না। কুয়াড়ে ঝাড়া ଯିବି রে। এই তো ভণজা আসুছি বোধে। টিকে টিকে রে ভণজা। ভণজা তার জিভ দেখবি বল 3 হাত লম্বা আছে রে ভণজা। এ ভণজা দেখুন তা গলারে খালি মুন্ডকু মালা গুন্থি পিঁধিছি রে ভণজা। এ ভণজা ଆମକୁ ଯଦି ପୂଜି ଦେଲେ ଆମର ମୁଣ୍ଡକୁ ବି ଏମିତି ମାଳା ଗୁନ୍ଥି ପିନ୍ଧିବ? ହଁ ମାମୁ ଆମ ମୁଣ୍ଡକୁ ବି ସେମିତି ମାଳା ଗୁନ୍ଥି ପିନ୍ଧିବ। ଏ ବାବା ଏ ଭଣଜା ମୋର ଇଚ୍ଛାଟି ଥିବ ତ ଭଣଜା। ମାମୁ ସବୁ ଶୁଖିକି ଝଡ଼ିଯିବ ମାମୁ। ଏ ବାବା ନାଇଁ ରେ ଭଣଜା, ଆର ଜନ୍ମକୁ ମୋର ଚୁନ୍ଦିକୁ ଛାଡ଼ିବି ନାହିଁ, ଧରିକି ଆସିବି। আসই কাল ভৈরবী কালী খড়িয়া দেবতা খন্ডা কর্পর ধারিণী মাহাতে মাহর চণ্ডী দেবতা খন্ডা কর্পর ধারিণী মাহাতে মাহর চণ্ডী দেবতা লহলচি ফেকরি খন্ডা দুই হাতে ধরি গোলের মুন্ড মালি কালরূপী মহাকালী গোলের মুন্ড মালি কালরূপী মহাকালী আসই কালিকা মাতা কালী খড়িয়া দেবতা খন্ডা কর্পর ধারিণী মাহাতে মাহর চণ্ডী দেবতা খন্ডা কর্পর ধারিণী মাহাতে মাহর চণ্ডী দেবতা
হে মা কালরূপী মা পাতাল ভৈরবী, হে মা কালী রূপী পাতাল ভৈরবী, আজি এই দুষ্ট পাপিষ্ট দুর্যোধন দুষা কর্ণ শঙ্কুনি বুড়াকু তো পাদ তলে বলিদান দেই দিবি মা। রক্ত পিজ এমনঙ্কর। আরে আরে দুষ্ট দুষা দুর্যোধন শঙ্কুনি বুড়া, সংগ্রহ কর তম ইষ্ট দেবতাকু, প্রণাম কর ভৈরবী চরণে। আসবাই ভଣଜା ମୁଇଁ ଆଖି ବୁଝି ଦେଇଛି ରେ, ଦେଖିବି ନାହିଁ ଦେଖିଲେ ଖାଲି ହଗି ମୁତି ହେବାକୁ। ଭଣଜା ତୁ ଭଣଜା ତୁ ସିଆଡ଼େ ଟିକେ ଯା। ରେ ବାବା ର ମାରୁଛୁ କାହିଁକି, ମାରୁଛୁ କାହିଁକି? ମୁଁ ତ ମରବା ଲୋକ ମରବି ରେ, ତୁଇ ଆଗରୁ କାହିଁକି ମରଉଛୁ ମତେ? ସମସ୍ତଙ୍କ ମୁଣ୍ଡ ଇଆଡ଼େ ଅଛି, ମୋର ମୁଣ୍ଡ ଇଆଡ଼େ କରିଥିବି। ନାଇଁ ତାଙ୍କ ପଟେ ତାଙ୍କ ମୁଣ୍ଡ ପଟେ ମୁଇଁ ଗୋଡ଼ କରିବି, ଆରି ତାଙ୍କର ଗୋଡ଼ ପଟେ ମୁଇଁ ମୁଣ୍ଡି କରିବି। ରେ ବାବା କାହିଁକି ଏମିତି ମାରୁଛୁ? ନା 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 ନା, ତାଙ୍କ ମୁଣ୍ଡ ପଟେ ମୁଁ ଗୋଡ଼ କରିବି। ମୋର ଗୋଡ଼କୁ ବୁଝିଲେ ବୁଝୁଛି ନା, ମୋର ମୁଣ୍ଡକୁ ନାହିଁ। ହେଁ छोटा कला हिरो रही रिक्शा मगेबी सीना मुंडटा थाउ। ई पटु आरंभ करले हमर कर्ण भंजा 1 नंबर, तापर दुसा हमर दुर्योधन भंजा 2, दुसा हेबो 3, तापर मोर पाली 4। नहीं नहीं नहीं, ई पटु आरंभ करले मते 1 नंबर। नहीं रे बाबा मु आगे मरबी नहीं, एई छुआ माने मरबा टिक देखबी ना। मु से काली पछवाड़ लुचि थी, किए मते मारिबो? मालो माँ चिकेन खाई, मटन खाई, माँ घू खाई, मुद खाई। माँ आज मते छाड़ी दे माँ। भारत युद्ध रे माँ केते रक्त पीबू तुई, आज मको छाड़ी दे माँ। नहीं रे भणजा, किए मो कथा सुनिबा लोक नांती। ए भणजा गोटे काम कर, तुम्हें 3 जन बड़ी हो, मुझे झाड़ा जाई आसे है जाऊँ भणजा। रे रे मूर्ख बुढ़ा जीव कुआड़े माँ काल भैरवी এই মানক রক্ত পি জমা রক্ত দান করেছি তোতে সম্ভার দুষ্ট রাজা দুর্যোধন দুঃশাকর্ণ শকুনি গুড়া এই সম্ভার এই খড়গ ঘাতে ঘেরিবি তোমানক প্রাণ। রহি যাবে না, রহি যাবে না। कहीं मृत्युदंड निर्दोषी को आनी कि दोष कले मंतर माँ माने निर्दोषी नुहति माँ, निर्दोषी नुहति माँ। दुष्ट राजा दुर्योधन मूर्ख दुशासन खल बुझिया मंत्री शकुनि बुढ़ा कपट आचारे आसते गर्भे तीर्थ स्नान करने निमंते नाग छुआ सहित मु खेलुली घाटे निंदा अपमान कर मारुले बाटी युद्धरे परास्त करी बांधी आनी माँ माँ भैरवी चरण निश्चय बलिदान करी, निश्चय बलिदान करी मानकु।
ବାବୁରେ ବେଲାଳ ଏମାନେ ତ ବାପାଙ୍କର କୁଳ ଭାଇ ଏମାନଙ୍କୁ ଛାଡ଼ିଦେ ବାବା ଏମାନଙ୍କୁ ଛାଡ଼ିଦେ ଏମାନେ ତତେ କ୍ଷମା ମାଗି ଯାଆନ୍ତୁ हे माँ पातल भैरवी किसी दिन बंचा दियो माँ मु कथा दौची दिन ना दिन तुमको निश्चय नरबड़ दे माँ चली जाओ माँ तुमको हाथ जोड़ी माँ एम बंचा दियो माँ एम बंचा दियो मारे बाबा गला की केमती भणजा देखी देख भणजा टिके देखिलु गला की नहीं मु आखि बुझी देते देखी पारि नहीं ये सब दृश्य मु देखी पारि मु जम्मा देखे नहीं बिल्कुल देखी नहीं काले देखले होगी मुती हेबाको सेति पई बुढ़ा लोकटा 2 दिन बंची थांती देख रे भणजा गला की नहीं मामू चली गलानी मामू आसकुटु वासकुटु कुकड़ा को लुटपुटु माने को 15 पुटु हे बाबा बाबा रे उठ रे गधिया सारा आपण किए माता एई महा विपद काले सहायलो आसी किए तमे सत देवी नारी नुहे नारायण मुझे हन कहीं की लेखारे तुम भाई बो भी से कथा दिन ना दिन निश्चय जानिबो अरे भणजा लेखारे तुम भाई बो बोले एटा से भीमर माइकिना नुहे तो ए भणजा गोटे कथा बुझ तो ताकू तो आमे विष दे मारी के फिरी देथिले ए एटी आसीला केमिति जीवन पाइला केमिति कन्या रखिला पुनी तार पणी केड़े बड़ पीला हाँ बाबू शुणी ए कथा लागे अचंबित जाहो रे भणजा से दिन से पांडवासुर मुखरु भीम आसी रक्षा करथिला आज भीमपुत्र बेलाळेश्वर पाखरु ता माइकिना आसी रक्षा कर भाई आमे भणजा आमे जेते कपड़ चिंता करूछु से माने हमरो एते भलो चिंता करछंती रे भणजा मामू बाबू रे बेलाळ एमानक मारी छाड़ दे ना क्षमा मागी तो जानतो एमाने तुम कथारे राजी हेली नहेले आज भैरवी चरणे बलि देई जाते जाओ रे मूर्ख निर्लज हलाजु दुष्ट दुषा दुर्योधन शंकुनी बुढ़ा मो पिता को भाई बोली छाड़ी देली नहेले आज भैरवी चरणे बलि देई जाते नाई रे नातिया आउ केबे भी एमिति कुकर्म करिवु नाई रे बाबा बंची गलु जाउछि मोटी के आगे जानल घसरा घुसरी कर देबो जा जीवा बेले दी गाले दी तापड़ निकी जाओ नाई रे नातिया मुई पापड़ खाएनी मुई खाई खाई मोर पेट जाको खाली नहीं पूरा टुटुरा हिछि हेडी तो पापा दूसरा को दीटा धरि थाउ मामू तमे धरि था मामू घरे गले भंटा करी खाई घरे भंटा करी खाइबा अरे नाई रे भणजा मो पाखरे आ कोटी जागा रहिला जे तू धरिता गले समस्त बांटी की खाइबा हैला ना मामू तमे धरिताओ देखुनु मो पाखरे कोटी जागा को नहीं मोर देखिलो पिटी रे जागा नहीं मोर फेंडा रे जागा नहीं यारी मोर गोड़ रे जागा नहीं मोर नाक रे जागा नहीं कूटी जागा नहीं सब जागा को धुम दुड़सा कुटकुटा माडो केते माडो ओतिक माडो नियो जा ओजा नियो जा धरो जा अरे नियो बाबुरे बेलाळ चल धन घर को जीवा अन्न परसी नेबु ठीक अछि मा चलंतु भाई माने चलो घर को जीवा हां भाई बेलाळ चलो